गोगोत्र घिव लहरा। हाँ। अउ कोरा अंजोरी दास। कुंभ राशि सपुराग भये। हाँ। मिथुन राशि गुरु घासीदास। अरे बड़ सुंदर जमत हे। दे देन बिल्कुल कहा तो मन। हाँ। पांच झन ओ कोती बइठे, पांच झन उमन बइठे हे। हाँ। अरे अड़बड़ सुंदर माढ़ के, माढ़ के भाई। ज्यादा देखे काम नहीं हे, छांचा नहीं मारे काम नहीं हे, कहि दे। हाँ। गुरु गोसाई आए हे। तो संत गुरु मन के तोर घर में चरण पड़े, भाग्यशाली के घर में। हाँ। संत बहू खोजे बर जाथे। हाँ। संत के घर में बेटी जाथे। हाँ। भाग्यशाली होथे। हाँ। ठीक हे भाई, तय होगे। ओकर बाद कइसे देखा होगा, मैं एक बात पूछत हंव। पूछ ले। ये कुदगुरताल वाले मन ला। हाँ। बाजा हवय त नहीं हे? बाजा हवय त नहीं हे? नहीं हे, तुंहर काम लइका नहीं मांगबो हमन कोनो। ओकर कोती हवय कहाथे। हवय ना? निशान बाजा, गड़वा बाजा, का जाए? हैं? दू प्रकार के बाजा होथे दुनिया म। अब वो कइसन कइसन जानथव? बता तो। एक बाजा अइसे हे, जेमा तोरे में पैसा लियो, तुही ल नचवाही। अच्छा। एला डीजे कहिथे। हाँ। पैसा तहीं देबे अउ तोरे खानदान ला नचवा के मन पैसा धर के रेंग देथे। रेंग देथे बाबा। बइठे हे। रवि डीजे। वो इतना मजा नहीं आवत हे। तो वाले आए। अभी वही चलत हे बाबा। अरे नेंग में बाजबे नहीं करे। हाँ। अउ झगड़ा आगू। हाँ। देखा था नहीं। पियैया खवैया डीजे। सही बात हे। ओकर ले अच्छा हमन गड़वा बाजा खोजबो। हाँ।